पीर जीलानी महबूब सुभानी मेरी खबर लियो झट करके हूँ पीर जना दे मीरा हजरत बाहू सत कधी लग के तर देहू सुन फरियाद पीरा दा पीर मैं आख सुनावा कहनू हूँ ते जेहा मैनू और न कोई मैं जेहे लख तैनू हूँ खोल न कागज बदियां वाले दर तू धक्कन मैनू हूँ जब मैं विच एना गुनाह न गूंदा बाहू तो तू वक्त बख्शी दू कहनू तालिब गौस आजम वाले करान होसन मां देहू जिन्हां दे अंदर इश्क दी रत्ती और रहन सदा मत वाले हूँ जिन्हां नू शौक मिलन दा होवे ओले खुशियां नत जान देहू दोई जहान नसीब उन्हां दे बाहू जेड़े जाती इसम कमा देहू बगदाद शहर दी ए निशानी उचियां लमियां चीरा हूँ तन मन मेरा पुरजे पुरजे जिवें दर्जी दा लीड़ा हूँ उन्हां लीड़ा दी कफनी बागे मरल सासुंग फकीरा हूँ बगदाद शहर दे टुकर मगजा बाहू कर सा मीरा मीरा हूँ वटन भाया महियदीन जो तोड़ बिया पीर पाइन पर हिंदा मलाइक मुरीद लाहूदी लश्कर जज्बे जीलानी जे कंपाया काफर कुर्ब करारो कादरी आहे दस्त जही दफ्तर कदम कुल वलियत हो को रोज हशर गुलाम हैदर गोलड़ो तो पीर मने बाखर हादी दी हशर होती तो जीलानी जहान जो
थे साहब शेख सुधीर जीलानी जहानगीर हथे धर जहान मुंह अवर गुण आहे मुंह में गुण न को मुखे वडो आहे आसरो शाह खैर दीन सदो वो जे पासाए क्या को तबे इनाए ताणी अगरा मशहूर थी मुल्कन अंदर या ॻाल्हि सैयद जी सची कर मदद मुंहिंजी अची या गौस आज़म दस्तगीर संभरी हितों में राज ते वीर मुरसल जे हलियो तो कदम कुर्बान थी पाक हज़रत जो झलियो जिस्म जी नाहे जुदाई वञी रूह रहबर सारियो कुल पीर ते तुंहिंजो कदम चाहूं चवण साई चलियो कर मदद मुंहिंजी अची या गौस आज़म दस्तगीर समझी मां कसर मां हिकड़ो नाहिया केही कंदा बंदा बशर नाग तो निवाया तुझे शौक में शायद शजर हर जिन्स थी सजदा करे तुझे शान के सामो सहर कर मदद मुंहिंजी अची या गौस आज़म दस्तगीर कोल कयो बकरार सां पर अचे तो पहर में उते जल्दी आयो जो हो वेचारो कहर में जे हुया मेरा मंदा लोहे छॾिया तो लहर में कर मदद मुंहिंजी अची या गौस आज़म दस्तगीर रोज़ अज़ल खां आहिनि महबूब रब्बिल आलमीन वार जी हिक विधी नाहे अहसन बिल्ला आरफीन दाहिन में ॿियो को न भाया सैयद तूं सालकीन कर मदद मुंहिंजी अची या गौस आज़म दस्तगीर सूरन जो आया सतायल गमगीन जा कमरा कटी दे खुशी खैर जी अंदर जी अखड़ी पटी कर नजर निमाणीअ मथे महबूब तूं मोहन मटी ऐब मूं लखे कया तूं लुत्फ सां लालन लटी कर मदद मुंहिंजी अची या गौस आज़म दस्तगीर हाथ में सखा में छा लगे तुझे अजो कुछ भी न नो शेरवा जी अदालत असुल खां उबतरा तालैस लुकमान बुकरात सब कम तरा तुझो कदम कुल जे मथूं बालक बाला बिलद बहतरा कर मदद मुंहिंजी अची वो गौस आज़म दस्तगीर
अची आयो पुछल था मैयत खां मारियो पुछल फरियाद रसिया मुर्शिदा मुंह में नहीं बदहाज थी तो ते कुलई कम काज थी दामन लगी जी लाज थी फरियाद रसिया मुर्शिदा सिजता वणी जितता कंदो पी पुटन भा के भा कंदो उते आसरो आतो संदो फरियाद रसिया मुर्शिदा डोहाई गंद तुरंदा जिथे नेकियूं घणियूं घुरंदा जिथे हामी थी जो हज़रत उते फरियाद रसिया मुर्शिदा तुझा गिला गुगार थिया कर थोक सग हार थिया फासिक फिका फिन्नार थिया फरियाद रसिया मुर्शिदा तुझी जिते गीबत कंदा अहमद उहे थींदा अंधा वट तू खबी सलजा खंदा फरियाद रसिया मुर्शिदा हमल घुरे हक जी तलब इश्क ईमान अदब कलमो हुजे मुंहिंजे कलब या फरियाद रसिया मुर्शिदा मुश्किल सब कयो आसान खुदा जे वास्ते पंज तनन जे नाम रब पंज मतलब तो बिना तू वसीलो नी ॾियार आले इबाजे वास्ते बहजाई कह मखलूक जो मोहताज हरगिज़ की मकर बेनियाज खौ रख पंजी अता जे वास्ते
सदाई अयाल इतफाल सा हमेशा सदाई सुरहो रहा कीम थिया त हो जुदा मेहरो वफा जे वास्ते टियों कर्ज़ी कहजो न थिया जे थिया त मूंखे वसियत ॾियो उनजी अदा जे वास्ते अथम मुदा चोथम असां सभु तंदुरुस्त रहूं दुख न हिक ॿिए जो ॾिसूं दर्दम दवा जे वास्ते पंहिंजो जेको दुश्मनी मूं सां करे सो नाबूद होवे उनजो काबो क़ौम होवे मुंहिंजी जफ़ा जे वास्ते पंज मतिलब इहा मुंहिंजा धुन बि ॿुधो सभु बाज सां पंज मतिलब ॿिया बि आहिनि दारुल बका जे वास्ते वॼाई मुंहिंजी दिलि में रहे हुब अहल बैत पंहिंजे कदमनि सां रखो रोज़े जज़ा जे वास्ते ॿियो थिए बख़्शिश गुनाह ऐं सनम तौबह क़बूल कोन थिए मूं सिर नमर जुर्मूं ख़ता जे वास्ते टियों सकरात वेले हुजो हाज़ुर ऐं हक़ जा इमाम समी उते तलक़ीन कयो विरतऊं दवा जे वास्ते अथम मुदा चोथों इहो इल्तमास या सुखारो शाह मुर्की मुहलका जे वास्ते पंहिंजो पेरा दी मोहम्मद जे थिए मुंहिंजो दफ़न असुल लिखूं एजार साबित वो करबला जे वास्ते